के रेंगना चाहिए। कोई सियान आदमी आथे, झपा जाना चाहिए का? रहा रे दारू भट्ठी वाले हो, दारू पी के तुमन झपात हो, दारू भट्ठी ला मैं ही बंद करहूँ रहा। ये दई, का में झपा के, ये दे, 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 दे। अच्छा, मैं का में झपा के कोई कहा था, तो ये झपा दे। का करबे मितान, तोर मितान पी घूमत हे, तोला कहीं लगथे रे? हाँ, मैं दारू ला पी के गली में घूमत हूँ, त ते गाड़ा कर भैया, का घूमत हे? तोला कहीं समझथे? मोला तुम्हार कहीं नहीं समझे, तोला तुम्हार बाय, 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 तोला। आए गया अतिरिक्त। अरे हमर भारत देश के नियम हे, हमर छत्तीसगढ़ के नियम हे, कोई तोला सगा आथे, मेहमान आथे, सुंदर एक लोटा पानी देना चाहिए, पाँव पलगी करना चाहिए, नारी मन के पहली धर्म हे। नहीं जानथस? बड़बड़ बड़बड़ करत हस। आई, सही बात हे मौसी हो, अपन घर के पति देव परमेश्वर भगवान के समान होथे या। कहूँ डहान ले आइस बहिनी हो, एक लोटा पानी दे लिस अउ पाँव पर लिस, ई हमर नारी मन के धरम हे। अब मैं करत करत तुमन मत करो। अब भड़क के मौसी कइसे करबो रे देवर? अब तोर भैया ल मनाए लगही, मना के कोशिश कर। अइये दे सियान पानी वो, साहेब बंदगी, साहेब। ये दे, अभी कहे चुप ले लगे से बार घर हो। अउ लइका मन कहाँ चले? अइये? हाँ? ते लइका मन के बारे में पूछत प्रकाश के बाबू। हाँ, हाँ। लइका मन कहाँ जाही वो? हाँ, हाँ। पढ़े बर नहीं, स्कूल गे वो। स्कूल गे हे? हाँ। मैं देवता चुपल गे हूँ कहा था। स्कूल गे हे का? हाँ। ले बोला के लात हुआ। हाँ, ले जाओ। ए प्रकाश रे, ए बेटा आकाश। ये लइका मन कति जाते जाना नहीं आवत भाई। देख ना दादा, मोर बांटी ल धर लेहे गा। अच्छा, तुमन पढ़े नहीं गे हो? बांटी खेल गे। ए बाबूजी, तमे बांटी ल जीते हो त का? कोन बड़े रे? मैं हाँ। ते बड़े आज बेटा, तोर बाद दूसरा लेंगे देला। अरे मैं जीते हूँ कथों त का? त मोर बांटी हरे, मांग ना गा। अरे दे दे ना जी सुट्टा। धर रे रेमटा। अउ देख ना गा, रेमटा च रेमटा कथे। कहाँ तोर में रेमटा हरे? चलो घर चलो। बाबू, बाबू मोला अब्बड़ भूख लगत गा, मोर बर पार्ले जी ले देन गा। ते पार्ले जी खाबे? हाव। ए बाबू, काय रे? मैं पार्ले जी ल सिट्ठा लगथे। ते काला खाबे रे? क्रैक जैक, क्रैक जैक। वाह रे, चॉइस वाले हो। ये हम पार्ले जी खाऊं कहा था। हाव बाबू। ये टूरा क्रैक जैक खाऊं कहा था। तब बाबू। मैं 5 रुपए धरे, 5 रुपए। 5 रुपए धरेस का? मोर बर पार्ले जी आ जाई बाबू। क्रैक जैक लेबो, क्रैक जैक। पार्ले जी लेबे का? अरे एक के ठन लेबो। पार्ले जी लेबे। अरे मोर मान के लेहू रे। काला लेबे का? बाबा जी ठुल्लू। वाह। माँ। ये आ गया बेटा। पाँव परत हँव मोर माँ। ये खुशी रह बेटा प्रकाश। पाँव परत हँव माँ। खुशी बेटे का। ऐसे ना सच बेटा। आइए, तुमन कहाँ गे रहे हो, इसे दिक्कत होगा? हम तो स्कूल गे रहेन माँ, पढ़े ल गे रहेन। हम तो बांटी खेले ल गे रहेन। ये देख, ये दे बड़े भाई ह कहाथे, माँ, हमन पढ़े ल गे रहेन कहिके, अउ ते बांटी खेले ल गे रहेन कहिके कथस बेटा। बांटी खेले म हमर जिंदगी नहीं चले बेटा प्रकाश, ऐसे ना चल क्या? ये दे बड़े भाई कहाथे ना, ओइसने किसम के बढ़िया दुनों भाई पढ़ लिख के मोर नाव ला चला लू रे मोर बछरू। भैया। काय भाई? कइसे दाई हमला बछरू कथे यार? बछरू कहाथे? त हमन बछरू हरन जी? नोहन जी हमन बछरू। त सुन ना भैया, दाई हमला बछरू कथे। हाँ। त मोला समझ में नहीं आय यार। का जी? वइसन में हमर ददा गोल्लर होही का जी? अरे भगला। एकदम भगला छस का जी? ए ढाया, अरे अपन के माँ बाप ला अइसे नहीं कहे मोर छोटे भाई। नहीं कहे भैया? नहीं कहे जी। ये, अइसे नहीं कहा बेटा, जब तुमन छोटे रहे हो ना गा, तब तुमन ला ना गोदी में पाए हों, पोटारे हों, चूटे हों, चाटे हों, देख के ना सुरता आगे ते पाय कही परे बेटा। हाँ माँ। ऐ सुना तो बेटा। हाँ मोर माँ। मैं हमर घर की स्थिति के बारे बारे में देखथों गा। हाँ, मोर माँ। ये दे हमर डोकरी डोकरा जिंदगी का ठिकाना हे बेटा। सही बात कहाथस काली मोर माँ। परन दिन मर जाबो, तेकरो कोई भरोसा नहीं हे गा। नहीं हे माँ। त मैं कहत रहेंव, अब तुमन दूनों भाई जवान हो गे हो, त तुम्हर मन के बिहाव ल कर देतेन का, अइसे कथों गा। ए छोटे भाई। काय भैया? वो माँ तो बिहाव कर ले कहाथे जी। बिहाव कर ले कहाथे? का भाई? कर लेन त जी। आहा, मैं बिहाव नहीं करों। त तोर रहत ले थोड़ी मैं करहूँ यार। ये दिया तो बाबू। अरे का हो गे? तुम तीनों माई पिला भीतरी में काला फुसुर फुसुर गोठियाथो? भाई, मैं हर केहेंव सियान। हाँ, हाँ। ये दे हमर मन के जिंदगी का ठिकाना हे। का ठिकाना हे भाई? काली परन दिन पट ले मर जाबो, तेकरो कोई भरोसा नहीं हे। कोई भरोसा नहीं। त मैं केहेंव सियान। हाँ। बेटा, हाँ। तुमन दूनों झन जवान हो गे हो गा। हाँ, हाँ। तुमन मन के बिहाव ल कर देबो केहेंव। ते बने केहे। त लइका मन का कथे पूछ। यहू टूरा बिहाव नहीं करों कथे। मैं नहीं करों गा। यहू टूरा बिहाव नहीं करों कथे। हाँ, हाँ। तुम तीनों माई पिला एक काम करो। का बाबू गा? काला बाबू, काला गा? एसो मोर बिहाव कर देतेव का? हाँ, देखे छोटे भाई। हाँ भैया। वो बाबू जवान होवत हे। मेछा पाक गे हे। देख ना यार। बिहाव उस रहे डोकरा ला। माँ, अब्बड़ भूख लगत माँ, कुछु खाए बर होही दे ना माँ। हाँ मोर माँ, कुछ खाए बर ला ना मोर माँ। अइसे बैठो बेटा, मैं व्यवस्था करत हूँ गा। बैठ छोटे भाई। हाँ भैया। ये प्रकाश के बाबू। फेर का हो गे? ये दे लइका मन स्कूल डहर जाइसे वो। हाँ, हाँ। ये एक झन कहाथे माँ, हाँ। मोर बासी होही त बासी दे माँ। हाँ, हाँ। ये एक झन कहाथे भात होही त भात दे माँ कहिके। हाँ। त मैं कइसे करूँ? कहीं नहीं हे वो। अइसे सुनत हस सियान। हाँ, हाँ। ये दे पटेल बघा दू दिन गरगऊ खाने गे रहेंव। हाँ, हाँ। दू पैली चाउर ला दे रिहिस सियान। हाँ, हाँ। रांधेन गढ़ेन खान के त सब पउरा गे वो। कहीं नहीं हे। ये घर में पैसा कौड़ी कहींच नहीं। वाह रे गरीबी, असनो घला गरीबी नो ना दादा। हमर घर चाउर नहीं हे, दार नहीं हे, पैसा कौड़ी तक नहीं हे। एक काम करथों। ई का काम या? मैं सरपंच भैया करा जात हों, 2 कट्ठा चाउर मांग के लाबो अउ बनी कमा के छोड़ देबो। वइसन बात हे सियान। हाँ। त तुमन जल्दी जाओ, मैं आगी ल बार के रखे हूँ। अरे, कहाँ जात हस बाबू, कहाँ जात हस गा? कहाँ जात हस गा? का करबे बेटा, हमर गरीब रे, हमर करा चाउर दार नहीं, पैसा कौड़ी नहीं, मैं चाउर मांगे जात हूँ सरपंच। हाँ, देखे छोटे भाई। हाँ भैया। जब बड़े भाई अउ छोटे भाई के रहत ले जब बाबूजी जब दूसरा घर मांगे ल जही, हाँ भैया। हमला अच्छा नहीं लगे। अच्छा नहीं लगे भैया। सुनत हस बाबूजी, यहाँ ये घर में तोर दू ठन जवान बेटा हन गा, अउ ते पर के दुवारी मांगे ला जहूँ कथस बाबूजी, हमला अच्छा नहीं लगे बाबू। बाबू, ते तो जानथस गा, मोर पढ़ाई लिखाई में मन जादा नहीं लगे तेला बाबू। मैं जानतेच हों, हाँ। सुनत हस बाबूजी, अउ ये घर के जब गरीबी स्थिति ल देखथों ना गा, त मोर मन में एक ठन ख्याल आत रहिस बाबूजी। का बात के? बाबूजी, सोचत रहेंव नागपुर शहर कमाए बर जातेंव। अच्छा। उहाँ ले कमा धमा के दू पैसा भेजवातेंव, हाँ। कि घर की स्थिति सुधर जतिस कहिके बाबूजी। अच्छा। त बाबूजी, हाँ। मोर विही नागपुर शहर जाए बर, मोर बर कोई डहान ले 5000 के जुगाड़ कर देना बाबूजी। तोला 5000 रुपया होना। हाँ बाबूजी। हाँ, हाँ। ए बाबूजी, हाँ। रायपुर में मोर संगवारी मन रथे बाबूजी। अच्छा। त कोई ह इंजीनियर में लग गे हे, हाँ, हाँ। कोई ह मास्टर में लग गे हे, हाँ। त कोई ह पुलिस में लग गे हे बाबूजी। हाँ जी। बाबूजी, हाँ। त मोर संगवारी मोला आजेच फोन लगाए रिहिसे बाबूजी। हाँ, हाँ। कि उहाँ पुलिस वैकेंसी खुले हे करके बाबूजी। अच्छा। बाबूजी, हाँ। त ते मोला 10,000 देतेस, हाँ। अउ मैं ह जातेंव कथों बाबूजी। अच्छा, तोला 10,000 रुपया होना। हाँ बाबूजी। अउ तोला 5000 रुपया होना। हाँ बाबूजी। अब मोर जेब में फूटे कौड़ी नहीं हे। हाँ तो वो ई का हो गे? ये टूरा मन कहिन हे, ये कहाथे मैं पुलिस भर्ती में जाहूँ कहाथे, मोला 10,000 दे कहाथे। ये टूरा कहिन हे, मैं नागपुर कमाए जाहूँ त मोर टिकट पैसा दे कहाथे, 5000। हमर पैसा नहीं, कइसे करबो? आई, सुनत हस सियान। हाँ। आजकल के पढ़े लिखे लइका मन के ही समझदारी हो। हाँ, हाँ। वो लइका बने सोचत हे सियान। हाँ। आज हमर घर के गरीबी स्थिति देख के, हाँ, हाँ। मैं नागपुर शहर कमाए बर चल दूँ। हाँ। एक आध कनी कमा धमा के भेजूँ। हाँ, हाँ। हमर घर परिवार चल जाही, सुधर जाही कहिके लइका बने चलत सोचत। बने कहाथे, बने कहाथे। अब वहू लइका बने सोचत हे सियान। हाँ। आज माटी ढेला खन के लइका ला बीए कॉलेज करवा डरे हंव। हाँ भाई। अगर 10,000 रुपया ला लान के नहीं देबो, हाँ, हाँ। त ये पुलिस के फार्म भरे बर कइसे जाही वो? एकर पढ़ाई बेकार हो जाही। एकर पढ़ाई ह बेकार हो जाही। मैं एक काम करथों, इही गांव में वो हद्देपारा हाँ? ठाकुर रणजीत सिंह आहे कथे। सबले करजा में पैसा बन रहे, त महूँ 20 हजार मांग के लातेंव का कहत रहेंव। अइये, वइसन बात हे ना सियान। हाँ। त तुमन जल्दी जाओ। हाँ, हाँ। 20 हजार रुपया निकाल के ला लू। हाँ। काबर ये लइका मन के हमन भविष्य बनाना हे वो। ए, मैं जात हूँ, हाँ। चलो बेटा, बना देते हैं का? हाँ। ए, हंसना बंद। बंद। मालूम नहीं मैं कौन हूँ? ठाकुर रणजीत सिंह के मुनीम फोकट चंद चिंगम। अबे तुंहर गांव में काबर आए हंव पता हे? कपड़ा बेचे बर। ये सब कपड़ा पहिरे हव, ये पूरा कपड़ा निकाल के फेंको। कपड़ा मोर करा हे, कपड़ा अइसे कपड़ा, जोरदार कपड़ा, आइटम वाले, फैशन वाले, डिजाइन वाले, पार्सल वाले। देखो कपड़ा, कपड़ा अइसे हो। चलो, चलो, पेटीकोट छांटो, छांटो, छांटो। अउ जोरदार अब ये आगे तो जैकेट, ये वाटरप्रूफ जैकेट। चल भैया, तोर बर छांट ले, छांट ले, छांट ले। अउ जोरदार अउ कपड़ा हे, ये कपड़ा देखो, सब कोई खुश। मैं लेता हूँ, मैं लेता हूँ कहिके देखो, ऐसे कपड़ा हमारे डिजाइन में आए। चलो, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। चले। कहाँ आहू? कहाँ आहू? अरे चोट्टा सेठ के दुकान में, अरे अखफुट्टा सेठ के दुकान में। अउ कतिक जान? अरे आधा रात, अउ कुकरा। अरे कइसे कपड़ा कुछ पैसा नइ हे? अरे पैसा नइ हे त पहिली नइ बताते हो। पैसा नइ हे तो कपड़ा फोकट में, कपड़ा फ्री में। फेर फ्री में कब मिलही? जब मोर मालिक आही तब मिलही। तब तक के कपड़ा छांटो अउ अपन अपन नाम लिख के, अरे मोर डहा दे देव, मालिक आही तहाने सब कोई प्रेम से बांटो। अरे सुंदरिया, आज तू बच के जाएगी कहाँ रे? तुझे तो मैं एक दिन ढूंढ कर ही निकालूंगा। दादा रे, मैं तो ओकर चाकू ल डर्रा गे रहेंव, मोरे पेट में मत गोभा जाए कहिके। अउ ते कतना पावर बतात रहिसे, आखिर सीट ले होके भागत हे। अरे धर ठाकुर अब मोर ठेंगवा मोर, अरे धर ठाकुर अब ठेंगवा ल मोर, अउ जा। अरे, ओ मुनीम, ये क्या चल रहा है रे? नाच गान मालिक। ओ, नाच गान। कौन सा खुशी में मुनीम? कपड़ा धंधा के मालिक। ओ, यानी कि अपना कारोबार चंगा ही चंगा रे। सब उधारी चलत हे। अगर तू ऐसा उधारी देते चलोगे तो अपना कारोबार चौपट हो जाएगा रे। उधारी नहीं देना है मालिक। नहीं मुनीम, नहीं। फिर कौन से उपाय करना है मालिक? कोई दूसरा उपाय सोचो रे। दूसरा उपाय मालिक? हाँ मुनीम, हाँ। हाँ, कुकरी बेचबो। हमारे जैसे ठाकुर अगर मुर्गी का धंधा करते चले गए तो हो गया हमारा नाम। वो भी धंधा नहीं डूब जाएगा रे। फिर कौन सा धंधा करना है मालिक? अरे ओ मुनीम। हाँ मालिक। हमने सुना है रे कि छत्तीसगढ़ के लोग बहुत ही भोले भाले होते हैं। भोले भाले। बनी भूती के करैया भैया, मया ले जाबे मोर गाँव के। ए भैया, मया ले जाबे मोर गाँव के। ठाकुर के कोन हो जी? अरे कोन हे जी? मैं हरों दादा। ए डहर आ। वाह। राम राम, राम राम, राम राम। अच्छा, राम राम। तुम कोन हरो? ते काकर करा हस? मैं ठाकुर का हूँ दादा। त तोला समझ नहीं आथे? तुम ठाकुर हरो? त मैं कइसन दिखत? राम राम ठाकुर जी, राम राम। ए, नमस्कार बोल। नमस्कार ठाकुर जी, नमस्कार, नमस्कार। काबर हस ते? मैं कर्जा ले बर हूँ दादा। कर्जा ले बर? हाँ, हाँ। कुछु पकड़ लाहस। काला लानों ददा, छनखोली हे अउ नानचुन डोली हे। ए, ये नानचुन डोली का हे? कहे के मतलब रे, नानचुन कुरिया हे, आधा एक कुन जमीन ऊपर। अच्छा, अच्छा। हाँ, नानचुन कुरिया, एक ठन डोली, ठीक हे, ठीक हे। हाँ हे। अउ पेन लाहस? मैं तो पढ़े नहीं जी। पेन मोर करा हे। ले लिखो, लिखो, लिखो। हाँ, निकालहूँ पेन ला, तब तो लिखहूँ। पेन, एस। ले लिखो भाई, लिखो। लिखो, लिखो, लिखो। हाँ, चल नाम बता। मोर नाम हे गरीब दास। मोर नाम हे गरीब दास। बाप का नाम? अमीर दास। अमीर दास। दाई का नाम? दाई के ला मत लिखो जी, दाई के ला मत लिखो। दाई के ला मत लिखो जी, दाई के ला मत लिखो। कतिक लगही? मात्र 20,000 रुपया लगही मोला। मात्र 20,000 रुपया लगही मोला। कब पटाबे? मैं पैसा ल 2 महीना के अंदर अंदर बिल्कुल पटा दूँ भाई। मैं पैसा अंदर बिल्कुल पटा दूँ भाई। दस्तखत करो। मैं तो पढ़े नहीं जी, ये दे ठेंगवा वाले हूँ मैं। मैं तो पढ़े नहीं हूँ जी, ये दे ठेंगवा वाले हूँ मैं। चपके के लाहस? चपको, चपको। हाँ, मोर कर हावे। ले चपको। एक काम कर। बताओ। अंदर में मुनीम बैठे हे। मुनीम अंदर में बैठे हे। बोल, मालिक बुलात हे। मैं जात हूँ दादा, जा, जात हूँ, जल्दी। जात हूँ, जात हूँ, जात हूँ। राम राम मुनीम जी, राम राम। अरे, अरे बुलाओ। अरे मुनीम, क्या रे? इसे कौन मालिक, कौन नौकर इसे दिखाई नहीं देता क्या रे? कैसे? मोला समझ नहीं आई भाई। कौन है बुढ़ऊ रे? कर्जा लेने वाला मालिक। ओ, कर्जा लेने वाला। कर्जा लेने वाला। तो फिर फंस गए एक मुर्गी अपने जाल में। कितना बोलता है मुनीम? 20,000 मालिक। ओ, सिर्फ 20,000। 20,000। अरे 20,000 क्या रे मुनीम? हाँ मालिक। उसे जितना चाहे उतना। हे! ये कैसे करत हस? बीनत रहेंव दादा। ये डहरा, ये डहरा। आ हस कर्जा ले बा। हाँ, हाँ। अउ पैसा बीनता हे। बीनत रहेंव भाई, बीनत रहेंव। पैसा गिने बर आथे? मोला कहाँ यदि पैसा ल कभू देखे नहीं। पैसा कैसे गिने जाथे मैं बता। बताओ, बताओ। 1, 15, 17, 18, 19, 20। हो गए 20,000। राम राम मुनीम जी, राम राम। कब पटाबे? मैं पैसा ल बिल्कुल 2 महीना के अंदर अंदर पटा दूँ भाई। एक दिन देरी नहीं होना चाहिए। एको दिन देरी नहीं होन देंव। अगर एक दिन देरी होगे तब? नहीं होन देंव मुनीम जी। जैसने दे बर जानथन, वैसने ले बर जानथन। हाँ मुनीम जी, बिल्कुल देरी नहीं होन देंव जी। हाँ, ठीक हे, ठीक हे। राम राम मुनीम जी, राम राम। मालिक। हाँ मुनीम, दे दिए रे। दे देंव मालिक 20,000 रुपया। 20,000 तो दे दिए हो मुनीम। हाँ मालिक। लेकिन उसके बदले में कुछ गिरवी पकड़ रखे हो कि नहीं रे? मालिक, गरीब दास की घर और ओ, पर्चा पट्टा अपने कब्जे में। ऐसा ही कर्जा देते जाएंगे रे। हाँ मालिक। और इस पूरे छत्तीसगढ़ को पूरा खोखला बनाएंगे। मालिक। चलो रे, दूसरा गांव देखते हैं फिर। चलो मालिक। चलो जल्दी। प्रकाश के माँ, पैसा ला डरे हो? अही ला डरेंव सियान। फेर लइका मन कहाँ चल दिस? लइका मन ना, हाँ। ओकर महाप्रसाद आय तेकर सर गोठियात हे वो। अच्छा। ये बुला। ए प्रकाश रे, ए बेटा आकाश। वाह, कहाँ चल दे रहे जी? आगेस बाबू, पाँव परत गा। ये पैसा ल गन तो बेटा, गन तो, गन तो रे। अतिक पैसा ल मोर बाप जनम देखे नहीं रहेंव, गन तो रे। ला डरेस बाबू। मांगे हंव 20,000, फेर गने नहीं हंव रे। बने गन बेटा, बने गन। एक आध ठन लटके लुटका रे। गना तो ना गा, बड़ा गन तो हावे। त कतिक बड़े के नाम तो लेबे। गन दे ना गा, बड़ा कन तो हावे हे। बने गनत हस रे? हाँ, बड़ा कन हे बाबू। कतिक बड़ा के रे? हाँ, बड़ा कन तो हे। ये करे पढ़े नहीं जाते, बुढ़िया गत्तर के। गन बेटा। ए बाबूजी। काय रे? ए रेमटा बड़क जान बाढ़ के पैसा गने नइ आय का गा? देख ना गा, दिन भर रेमटा, रेमटा। ए गन बेटा, गन रे, गन रे, गन रे। देखबे कइसे गनी सटासट रबारब गन डारही। ये रे, वो देख। ये दे गन रे सटासट रबारब। 20,000 हे बाबूजी। ये दे, ये हरे लइका। अरे, मैं इतना मारो लइका। अरे, तहूँ हरस रे। ये पैसा ल बांट देवो। एला 5,000 दे दे, अउ एला 10,000 दे दे, अउ बांचही तेला दे दे। अ ये दे बेटा, 5,000 तैं गा। हाँ माँ। अउ ये 10,000 तैं रख गा। हाँ, मोर माँ। अउ ये दे सियान, एला घर के काम काज बर लगावे बर रखे रहू। अई सुनत हो बेटा, आज जइसन भी बनिस मोर से गा, तुमन ला पढ़ा लिखा डरेंव बेटा, गली गली बनी भूती करेंव गा, लेकिन आज तक के तुमन ला कमाए बर काकरो घर नहीं भेजेंव बेटा। बेटा, लेकिन का करबे गा, आज हमर घर के गरीबी स्थिति ल देख के तुमन कमाए बर परदेस जावव। मोर माँ, नहीं। मत रो। अरे मोर माँ, आज तो अइसे रहिबे त हम दोनों भाई नहीं जा सकबो। नहीं जा सकबो माँ। बेटा। हाँ माँ। आज तुमन परदेस जाए बर जात हो बेटा। अपन रास्ता में आहू, अपन रास्ता में जाहू बेटा। बेटा, ये दुनिया के नजरिया बहुत खराब है। ये दुनिया के नजरिया ले बच के रहू मोर बेटा। अरे नहीं मोर माँ, अइसे का रोथस मोर माँ? बेटा, हाँ, माँ। जा मोर मया रे। लगे झन ककरो नजर रे, मयारू बेटा मोर, तोला लगे झन ककरो नजर रे, तोला लगे झन ककरो नजर। लगे झन ककरो नजर रे, मयारू बेटा मोर। तोला लगे झन ककरो नजर रे, तोला लगे झन ककरो नजर। देखो बेटा हो, तुम परदेस जाए बर जात हो बेटा हो, एक गरीब बाप अउ गरीबिन महतारी के भुगत कभू झन भूलो बेटा हो। एक ठन बात अउ हे, जइसे मोर सियान माला पहिनाय रिहिसे, ओ माला ला मैं आज तुमला पहिनात हों। एक ठन माला ला ते पहिन ले बेटा, अउ एक ठन माला ला ते पहिन ले। ते नागपुर कमाय ल जात हस, ते रायपुर पुलिस भर्ती में जात हस, अगर कोनो काल एक दूसर से सुड़ जहू, बिसड़ जहू, कभू काल सुख दुख में मिल जहू, ते ए माला ल तुम पहचान के रखे रहो मोर भाई कहिके चिन्ह डारहू बेटा हो, ले जाओ बेटा। सुनत हस भैया? हाँ मोर छोटे भाई। आज तो तैं पुलिस भर्ती में रायपुर शहर जात हस भैया, अउ मैं ये घर के गरीबी स्थिति ला देख के दू पैसा कमाए बर नागपुर शहर जात हंव भैया। सुनत हस भैया, यदि दूनों झन के संकट अउ मुसीबत में कोई करा मिल जबो, त ये माला ला देख के पहचान लेबे, इही मोर छोटे भाई हरे कहिके भैया। देख छोटे भाई। हाँ भैया। तैं तो नागपुर ते पैसा कमाए बर जात हस छोटे भाई। हाँ भैया। अउ मैं रायपुर पुलिस भर्ती में जात हंव छोटे भाई। हाँ भैया। तहूँ ये माला ला पहचान ले मोर छोटे भाई। हाँ भैया। चला छोटे भाई, गले लग जा छोटे भाई। आ जा भैया। वाह बेटा, आज गरीबिन महतारी गरीब बाप के सामने में राम लक्ष्मण जइसे गला लगत हों बेटा। ये राम लक्ष्मण जइसे नाता ला तुमन जिंदगी भर निभाओ। जात हन माँ। जा रे मोर गरीबिन के लाल, जा मोर मया रे। माँ बाबू किहिस कि अपन रास्ता जहू, अपन रास्ता आहू कहिके छोटे भाई। हाँ भैया। चल छोटे भाई, आज हम दोनों भाई, आज ये गांव ला छोड़ के हमन शहर जाबो भैया। चल शहर जाबो रे भाई। चल शहर जातेन गा भैया, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। छोड़ के गवई शहर ना, छोड़ के गवई शहर ना, झंडा भुइयां गंगा रे, मोर गवई गंगा ये, मोर गवई गंगा ये, मोर गवई गंगा ये, मोर गवई गंगा ये, मोर गवई गंगा ये। आकाश के माँ, लइका मन परदेस चल दिन, हमन घर में से रोत रबो, हमर जिंदगी चलने वाला नहीं है, हमला कोई उपाय सोचना है भाई, उपाय सोचना है। सुनत हस प्रकाश के बाबू, आज मोर दू झन लइका राम लक्ष्मण जइसे मन कमाए बर परदेस जात हे सियान। हाँ, हाँ। आज माँ के ममता कलप जाथे। सही बात है, लेकिन धीरज धरना पड़े भाई, धीरज धरना पड़ही। आज मैं सियान, हाँ। आज ये दुख ला धर के बइठे रहबो त हमर जिंदगी ह नइ चले। बिल्कुल नहीं चले भाई। ठीक है सियान। हाँ, हाँ। ई दाई ददा घर के बनी में कमाए बर जावत हंव। ले जा, का करे महूं जात हंव, आए ले जा। चलो दोस्तों, आज जो मेरी बहन हायर सेकेंडरी का रिजल्ट लाने गई है, देखते हैं कि उसका रिजल्ट क्या निकल आती है तो। भैया, प्रणाम भैया। अरे, आजा बहना, खुश रहो मेरी बहना। और बहना, हाँ भैया। तुम्हारा रिजल्ट का क्या हुआ मेरी बहना? भैया, मैं तो फर्स्ट डिवीजन से पास हो गई। हो, फर्स्ट डिवीजन से पास हो गई हो। हाँ भैया। भैया, मेरी एक ख्वाहिश है। ख्वाहिश? हाँ भैया। ऐसे कौन से ख्वाहिश मेरी बहना? मैं आगे की पढ़ाई रायपुर में करना चाहती हूँ। ओ अच्छा, रायपुर में? हाँ भैया। अरे मेरी बहना, तुम्हें रायपुर तो क्या, हाँ। तुम्हें तो हम विदेश में पढ़ाएंगे बहना, विदेश में। भैया, फिर मैं तो विदेश जाके पढ़ाई करूंगी। अच्छा, चलोगी? हाँ भैया। फिर चलिए बहना, आज ही चलते हैं। चलिए भैया, चलो, चलिए। चलो। सब कोई करजा ल पटा डरे हो। हाव करत हव, अभी नाम ला बताहूं तब सीट ले हो जो। सब करजा बांचे, के दिन होगे सब करजा ले होते मन। अभी मैं बतात हूं कौन कौन करजा बांचे हे। ए शिवदयाल साहू, ए सरपंच महोदय जी, 9 दिन के महामहोत्सव कराना हे, 5 लाख रुपया ले। भैया सरपंच महोदय जी, करजा जल्दी पटाए कोशिश करहू। अउ ये कहाँ कोटवार देवाराम, ये हर 50,000 ले। अउ मितानिन सीता साहू, जब के मितानिन में लगे तब के करजा लेथे, आज ले नी पटाए। अउ मोर केस मन नी पटही तान पटा दों कहिके, केस नी पटही तान पटा देबे वो मितानिन। अउ ये गरीब दास, यहू बांचे। अब कुल मिला कतिक होगे, धन बराबर धन, ऋण बराबर ऋण, फांसी लायक चीज। कुल मिला के सबके ब्याज सहित डबल। सबेरे को तो सब कर्जा पटा देना। अब चलना चाहिए मालिक के पास, पूरा हिसाब बताना है। हिसाब हो गया रे। वैसे तो हिसाब मरे मालिक, फेर एक कन बाँच गे। किसका बाकी है रे? वो गरीब दास नहीं पटा। ओ, गरीब दास का अभी तक बाकी है? बाँचे हे मालिक। फिर कितना दिन ज्यादा हो गया है रे? फाइल ला देखत रहेंव मालिक, तो 15 दिन ज्यादा हो गया है मालिक। 15 दिन ज्यादा हो गया है? 15 दिन। अभी तक जमा नहीं किया है? तो फिर चल के देखना चाहिए मुनीम गरीब दास के यहाँ। चलो जल्दी। चलो जल्दी चलते हैं। चलो मालिक। ये लिखा है मालिक दीवाल में गरीब दास। अच्छा, यही घर है। हाँ मालिक। फिर जल्दी आवाज लगाओ रे। ए गरीब दास। कोन हो दादा? वाह, राम राम मुनीम जी, राम राम, राम राम, राम राम। राम राम, राम राम। तुम कैसे आए हो? हमन रेंगत आए हन। मैं जान डरे मुनीम जी, जान डरे हूँ। तुम कर्जा वसूल करे बर आए हो। हाँ, कैसे? का करबे मुनीम जी, कहे रहे हूँ, पैसा 2 महीना में पटा देहूँ कहिके, मोर कर पैसा के जुगाड़ हो नहीं पाते मोला। 1 महीना का समय देते का कहत रहे मुनीम जी। गरीब दास, हाँ, मुनीम जी। जे समय कर्जा लाए, ओ समय कैसे बोले रहे? एक दिन देरी हो। कहे रहे हूँ, कहे रहे हूँ भाई। आज 15 दिन देरी हो गई, तब 1 महीना का समय। समय चाहिए भाई। गरीब दास। हाँ मुनीम जी। जा मालिक से निपटबे। ठाकुर घलो हे। हाँ, हे, जा, जल्दी जा। जा सुन दादा। राम राम ठाकुर जी, राम राम, राम राम। क्यों गरीब दास? हाँ ठाकुर जी। हमारा पैसे का कोई ख्याल है कि नहीं रे? ख्याल है ठाकुर जी, लेकिन मोर करी पैसा नहीं ठाकुर जी, मोला 1 महीना का समय देते। ओ, 1 महीना? अरे 1 महीना क्या रे गरीब दास, मैं तो अभी तुझे 1 मिनट का नहीं ठाकुर, नहीं ठाकुर, तुम कहीं कहा ठाकुर, मोला समय दो ठाकुर। अच्छा, समय दे दूं? हाँ, ठाकुर। मैं क्या बोला, समय देने वाला इंसान नहीं हूँ मैं। आज वसूली करने आया है बेटा, तो वसूली करके ही जाएंगे। ठाकुर, तुम कहीं कहा ठाकुर, मोला समय दो ठाकुर, मैं तुम्हारे पाँव पर ठाकुर। पैर छूने आ गया मेरे को, मेरा पैर छूने आ गया। वसूली करने आया बोला ना, लाओ गरीब दास हमारा 40,000। अभी मोर कर पैसा नहीं ठाकुर, मोला समय दो ठाकुर। मैं क्या बोला? मैं क्षमा करने वाला, समय देने वाला ठाकुर नहीं। ठाकुर, मोला माफ कर बेटा, ठाकुर। जैसा देना जानते हैं, वैसा लेना भी जानते हैं। ठाकुर, लेकिन मोर करी पैसा नहीं ठाकुर, मोला समय दे ठाकुर, मोला माफ करो ठाकुर। क्या बोला था, 2 महीना में जमा कर दूंगा। कितना दिन ज्यादा हो गया? 15 दिन। मोर कर पैसा नहीं ठाकुर। लाओ हमारा 40,000 गरीब दास। अभी नहीं है ठाकुर। लाओ बोले ना। ओ, ये औरत कौन है रे? पता लगाना पड़ही मालिक। जल्दी पता लगाओ रे मुनीम। ए गरीब दास। का हे मुनीम जी? चल खड़े हो, खड़े हो। ये औरत कौन है? मोर पत्नी मुनीम जी। मालिक। हाँ मुनीम। गरीब दास की पत्नी मालिक। ओ, गरीब दास की पत्नी। अरे जरा उसका तो उठा कर देख लो। देख लो मालिक, देख लो। कैसे दिखती है तो। देख लो मालिक। वाह! अति सुंदर रे। बहुत खूबसूरत मालिक। बहुत ही खूबसूरत। अरे जी तो चाहता है कि इसे अपना पटरानी बना लूं रे। बना लो मालिक, बना लो। अरे ओ गरीब दास। काय ठाकुर जी? हम तुम्हारा कर्ज माफ कर सकते हैं बेटा। मोर कर्जा माफ कर देहू। कर्जा माफ। कति दयालु सरकार हे। अरे भगवान, भगवान मोर बर भाई। लेकिन एक शर्त है रे। का शर्त ठाकुर जी? ये जो तुम्हारी पत्नी है ना, हाँ, ठाकुर जी। इसे मेरे हाथों सौंपना होगा। नहीं ठाकुर जी, नहीं। ओ। अरे मोर जान नहीं ठाकुर। अच्छा। मोर पत्नी ला तुम्हारे हवाले कर सको ठाकुर। हवाले नहीं करोगे? ठाकुर। वाह, दाऊ जी, वाह। ये चुप, बहुत बोलती है रे सुंदरिया। वाह, दाऊ जी, वाह। आज तोला तोर धन दोगानी के कतका घमंड हो गे, दाऊ जी। वाह, सुंदरिया, वाह। तोरे जैसे अभिमानी राजा रावण रिहिस, दाऊ जी। अरे, तो क्या हुआ? जेकर घर में सोन के लंका रिहिस, दाऊ जी। वाह, बुढ़िया, वाह। अइसे समय आइस, ओकर घर में डीह में दिया बरइया। बहुत बोल रही है रे बुढ़िया रे। वाह दाऊ जी वाह, एक नारी के खातिर तैं इतना तड़फत हस दाऊ जी। अच्छा। तैं नारी के महिमा ला नहीं जाने हस दाऊ जी। वाह सुंदरिया वाह। नारी नारी मत कह दाऊ जी, नारी नरक की खान। अच्छा। नारी से नर होथे दाऊ जी। वाह सुंदरिया वाह। ध्रुव प्रहलाद समा। अरे बुढ़िया, अरे पर नारी पर सुंदरी और मति लगाए अंग। अरे रावण जैसे तो पापी तर गए, वो भी पर नारी के संग। अरे ओ मुनीम, इस बुढ़िया को खंभे से बांध दो रे। और बांध दो रे। क्या बोल रहा था रे? बोलो, माफ कर ठाकुर जी। क्या बोल रहा था? नहीं, जान दे दूंगा। हाँ ठाकुर जी। पत्नी नहीं दूंगा। नहीं ठाकुर जी, मोला क्षमा कर ठाकुर जी। देखो बुढ़ऊ का जान आ गया सस्ते में। फोकट में। हाँ? मोला समय दे ठाकुर जी, मोला मेरा 40,000 का। क्या रे? मेरा 40,000 का क्या? बेटा वसूली करने आया है। मोला क्षमा कर ठाकुर जी। क्षमा कर दूं? हाँ ठाकुर जी। मैं क्षमा करने वाला इंसान नहीं, बोला ना। क्या बोल रहा था? जान दे दूंगा। पत्नी नहीं। क्या बोल रहा था रे? जान दे दूंगा। अच्छा, और पत्नी नहीं। नहीं ठाकुर, नहीं ठाकुर। अरे उस बुढ़िया के गले दबा के रखो रे। अच्छा रे, बहुत चिल्लाती है। नहीं ठाकुर। चपकी देहूं धर के। क्या बोल रहा था रे? जान दे दूंगा, पत्नी नहीं दूंगा। नहीं ठाकुर, मोला क्षमा कर। तो भी अपनी जान देने के लिए तो तैयार हो जा रे। चलो रे। अरे बाबूजी। अरे मोर माँ, आज अइसे हमर परिवार के काकर नजर लग गे मोर माँ। बेटा, आज ठाकुर रणजीत सिंह मोला खंभा में बांध दे बेटा। हाँ, मोर माँ। आज तोर बाबूजी के हत्या। बाबूजी! अरे मोर माँ, लेकिन अइसे बाबूजी के हाल करने वाला कोन हरे मोर माँ? बेटा, तोर बाबूजी के हत्यारा ठाकुर रणजीत सिंह। अरे नहीं मोर माँ। माँ, मोर बाबूजी के खून के कतरा के मोला कसम हे मोर माँ कि मैं ठाकुर रणजीत सिंह के बदला लेके रहूं मोर माँ। बेटा, आज तोर बाबूजी के हत्यारा के बदला ले बर जाहूं कथस बेटा। तैं काल के मुंह में जाके मर जाबे। नहीं मोर माँ, नहीं। माँ, तोर एक एक बूंद आंसू के मोला कसम हे मोर माँ कि मैं ठाकुर रणजीत सिंह के बदला लेके रहूं मोर माँ। बेटा, आज तैं पापी के हत्यारा के बदला ले बर कहां जाबे आकाश? अब तैं जाहूं कथस बेटा, तोर गरीबिन महतारी रो रो के प्राण। अरे नहीं, मोर माँ। अरे मोर माँ, अरे मोर सहारा तो तेंच हस मोर माँ। माटी के बरना गा बाबा, माटी के जठना गा। माटी के करे तैं सिंगार। ये मोर बाबा, माटी के करे तैं सिंगार। तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए ना, तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए ना, ये पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए ना, ये पिंजरा भंवरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। ये पिंजरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। ये पिंजरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। तैं कइसे उड़ाए रे मैना। ये पिंजरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। तैं कइसे उड़ाए रे मैना। ये पिंजरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। पइसा के खातिर पति मोर छोड़े, बेटा छोड़े घर दुआर, बेटा छोड़े घर दुआर। नइ हे ठिकाना ये जिंदगी के, उतर गे 16 सिंगार, उतर गे 16 सिंगार। पइसा के खातिर पति मोर छोड़े, बेटा छोड़े घर दुआर, बेटा छोड़े घर दुआर। नइ हे ठिकाना ये जिंदगी के, उतर गे 16 सिंगार, उतर गे 16 सिंगार। तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। ये पिंजरा के 10 दरवाजा कोन डहर ले उड़ागे, कोन डहर ले उड़ागे। ये पिंजरा के 10 दरवाजा कोन डहर ले उड़ाए, कोन डहर ले उड़ाए। नइ हे ठिकाना ये जिंदगी के, कोनो समझ नइ पाए, कोनो समझ नइ पावे। नइ हे ठिकाना ये जिंदगी के, कोनो समझ नइ पावे, कोनो समझ नइ पावे। तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। तैं कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बइरी बना के कइसे उड़ाए ना। दाई। हाँ, बेटी। बाबूजी के कोन हत्या करिस हे दाई? बेटी, तोर बाबूजी के हत्यारा ठाकुर रंजीत सिंह। बाबूजी के हत्यारा वो ठाकुर रंजीत सिंह हे दाई। वो ठाकुर रंजीत से कागज रखे ले बात हो जाके मार जाई। आज तो तोर बाबू के जान ला वो पापी हत्यारा ले डरिस।